हाँ जी, छोरी तो हमने देख ली। हाँ जी, बाळक पसंद सै म्हारे, कोई दिक्कत कोनी। पसंद की बात या है जी, छोरा म्हारे पसंद सै। फिर दूसरी बात, एक कमी है, माँ कोनी छोरी कै, संस्कार सारे दे राखे हैं, काम में कसर कोनी छोड़े। फिर किसी बात करो जी, माँ नहीं तो माँ मैं रही, अर बहू थोड़ी, बेटी बणा के लेके जाऊं सूं। बस हाथ जोड़ के या ही प्रार्थना है जी, अक छोरी की सासू नी, माँ बण जियो। क्यों, माँ का प्यार छोरी ने मिल्या कोनी। आपकी बेटी ने जी कोई तकलीफ कोनी होण द्यां। या बात तो थारी ठीक है जी, फिर भी बेटी का बाप सूं, डर तो लागे है। देखो मौसी, लेण देण का ब्योंत तो इसा है हमारा, न्यू सारा खर्चा बेबे की पढ़ाई में लाग्या था, लेकिन तम कहोगे ना, वा चीज तो पुगावांगे। बेटा, किसी बात करे सै, पेट का पाणी भी ना हालण द्यूं। अर रही धन की बात, क्यूकर जतन दबो बेटा, चोळा चुन्नी मैं लेके जाऊंगी। ना जी, किसी बात करो हो, एक तो मेरे बेटी है, जिसा मेरा ब्योंत सै, उस तै भी सुथरा बाणा करूंगा। चोळा चुन्नी में तो देखो बात बणे कोनी। हाँ, न्यू है, अक जिसा ब्योंत सै ना, उस तै बात करके ना, अर गंगा नहाया हो जाएगा। जी, बेटी दे दे सै ना, वो सब किमे दे दे सै। धन तो बेटी हो सै, कोई समझे तो। ये तो जी आपका बड़प्पन है, इस ढाल के विचारां के माणस तो बहुत घाट हैं समाज में। जी, पांचों आंगली एक स्यार कोनी, समाज में सारी ढाल के लोग सैं। या बात तो ठीक है जी। फिर मैंने कहा, हाँ, रोटी करवाओ भाई। न्यू करण लाग रही हो जी, कि किसी बात करो जी, सात पीढ़ी की नीम गड़न लाग रही है, रोटी कोनी खाओगे? चलो कोई बात तो नहीं। फिर? इतना में बैठो तामी, मैं भीतर ने जाऊं। लाडू फिर। लाडू। आराम तै बैठ पहले तो। अरे मैं बैठा, मनु बैठा, तू मेरा कोनी। मेरी बात सुन। इब हो गया तेरा ब्याह, ठीक सै, भीतर तेरी बहू बैठी है, इतने बढ़िया ढाल रहना है, ठीक सै? ये भी तो बढ़िया ढाल रहूं भाई मैं। अरे बढ़िया तो रहा है। भाई, के समझाओ सो तैं इसने? ते क्यूकर हो रह्यो सै? माँ। मैंने किमे कही? अरे किमे कोनी कही, मन्ने कह्या आराम तै रह ले। हाँ। आँख क्यों काढण लाग रही है? अरे आँख कोनी काढती, आराम तै समझाऊं बेटा, न्यू कोनी बावळे ढाल रहा करे। माँ, तैं पागल सै के? देख लियो माँ ने। मेरी बात सुनो, मेरा है, उसके गैल लड़ाई ना करिए, प्यार तै बात करिए जब मानो। उस लुगाई गैल? अरे लुगाई तेरी लुगाई सै, वाइफ है तेरी, बहू, बहू, नई बहू। अच्छा, अच्छा, बहू। हाँ, बहू। ठीक है, तो ए मेरे भाई ने बहू ल्याके दी मेरे ते। हाँ, ल्याके दी बेटा। किसका? यो तो आवा था किसे का। तेरी बहू का भी आवा है? अरे फोन तो छोड़, दोस्त का आवा है। इब तू भीतर जाके ना बढ़िया बढ़िया बात करिए तेरी बहू तै। मैं शर्म आवे। बेटा, तू बाळक ना सै, इब जवान हो गया, अर ब्याह होया पीछे तो न्यूए स्याणा हो ज्या सै। मुंह तो इब तै उघाड़ी है बहू का, तू के ढकै सै अपणा मुंह नै? ठीक है तो। हाँ। दातण ल्याऊं तेरे खातर? क्यां तै? दातण कर लिए। मैं आपे कर लूंगी दातण तो बेटा। वो सवेरे करया करे भाई, इब देख कै बज रहे हैं, पागल बात करण लाग रहा। बढ़िया ढाल जा, तू भीतर जा, बात कर उस तै जाके। चुप। पहले लाडू खाऊंगा। लाडू भी तो ठाठिया में धरे सैं। ओड़े जा। वो मारे कदे मेरे। मारे कोनी। किसी बात करे तू? तेरा भाई बैठा ही बे। पिटे नहीं ना? हैं, तैं जाके ना बढ़िया ढाल भळो लिए उसने। न्यू कह दूंगा, ओ, मैं डब्बी नहीं, मुन्नू उनका कर, हेलो, एक्सक्यूज मी, मुन्नू कह दूंगा। हाँ, न्यू बात करिए। ठीक है माँ। ठीक है बेटा, जा। मैं जाऊं फिर? हाँ, जा। ठीक। हाथ में कौन? कोई ना, कोई ना, जानू चल जा, पैर, पैर, हाँ। अच्छा। हाँ, उघाड़ना है, जा। आराम तै। देखिए, चोट और लग जाएगी इसके तो किते। किम्मे कोन रे माँ, ए भी नहीं सी बात करण लाग रही है। बस न्यू है, भगवान का धन्यवाद कर, बहुत बढ़िया काम हो गया, ब्याह हो गया छोरा का। अर किसे ने बेरा भी कोनी पट्या, नाम तो तेरा ही सै। बेरा क्यां खातर पाड़ना है माँ, तन्नू बेरा ना, इसके खातर तो बेरा नी के कर दूं, नाड़ तार के धर दूं मेरी। या बात तो सै बेटा, अपणे भाई का तो जान पर सै तेरी। बस ठीक सै, ध्यान रखिए उसका। ठीक। तन्ने बेरा कदे किमे एंड बेंड ना बोल दे वो। क्या है यो? मेरी बात सुन, तन्ने बेरा है, ये मैं जवान हो गया। अरे ना, मैं ब्याह भी हो गया। अर तू मेरी बहू है। तेरा दिमाग खराब है के? है कौन तू? और मेरे कमरे में क्यूकर आया? बाहर लिकड़, लिकड़ बाहर। मैं नहीं जाऊं, म्हारा घर है यो। कौन है तू? मैं, तू मेरे कमरे में क्यूकर आया? बटेऊ हूँ तेरा, बटेऊ, पागल है। मैं फोन में रास्ता चेप दूंगी, देख ले। मारे ली, माँ। बाहर निकल। माँ, मारू, माँ। मैं न्यू कहूँ, मेरी बात सुन, अरे बैठ। हाथ मत ना लगावे। बैठ तो, मेरी बात सुन। हे राम, पगलेट करता बहू है। है, बहू है पागल, तू मेरी बहू। मैं गू चपेड़ा खा लेगा सच्ची में, चुप हो जा वरना। मारे नहीं, मैं लोग हूँ तेरा। आगी मेरे समझ में, खिड़की में तै आया तू भाज के। कोई बात नहीं, बाहर जाऊँ मेरी माँ धोरै, और फिर देख तेरी खिंचाई मैं करवाऊंगी, तेरा मैं बतलवाऊंगी, क्यूकर आया करै किसे के कमरे में। ना, माँ तै नहीं बताइए, तन्नै बेरा है, मैंने जब सोऊं ना, काल परसों भी जब मन्नै सुपना आया था, और सुपने में भी मेरा ब्याह भी होया था, मेरी बहू भी आई थी। और उठता ही तू मेरे बहू पा गया। मैं तो मार दूंगी। कौन माँ, किसकी माँ? मैं अपनी सासू की बात करूं, तू है किसका? मेरी बात सुन, यो घर मेरा, मेरी माँ मेरी, और तू बहू मेरी। न्यू कोनी मानै तू, बाहर लिकड़। तू मेरी बात सुन, तू मेरी बात, मैं धोरै बैठ, बहू धोरै बैठा करे। सुन तो। माँ तो कहवै थी, भाई प्यार तै बतलाइए, मैं प्यार तै बतलाऊं, या बोलती कोनी, मारे किसी बहू है, निर्भाग बहू है, बेकार सी, दूसरी लाऊंगा, माँ तै कहूंगा। के रे भाई, नहीं था। माए, सुणो के, तम फोन में पड़े रहियो। वो कौन है भीतर? अर तन्नै बेरा है, वो उलूल जुलूल बोलण लाग रहा है। न्यू कहवै, मैं लुगाई हूँ। वो पागल भीतर क्यों बड़न दिया तुमने? के कहा? फिर बोलिए एक बार। बोल एक बार फिर। यो है पागल था भीतर। पागल कोनी हो। आज तो बोल दिया, आज के बाद ना बोल दिए। के करण लाग रहे हो तम? अरे थारी लुगाई के कमरे में जाके किमे किमे बोल रहा है। मेरी लुगाई कोनी तू, बहम काढ दियो दिमाग तै। तू इसे की लुगाई है, समझ गई? इसकी लुगाई? हाँ। तो ब्याह तो मेरा तेरे गेल होया, यो कौन है? यो मेरा भाई है, समझ गई? और यो ब्याह सिर्फ मन्नै इसे मारी करया है कि मैं तन्नै इसके गैल राख सकूं, हाँ। इसके गैल तेरा ब्याह कर सकूं। क्यों? क्योंकि इसनै लुगाई की जरूरत है, जिंदगी भर तू इसका ध्यान राख सकै। माँ के बेरा कितने दिन की है, मेरा ब्याह हो जाएगा, के बेरा किसी आवेगा। और तन्नै यो बहम किस तरह पाल लिया कि मैं तेरे तै ब्याह करूंगा? तेरी औकात के है मेरे आगे? सुण गई? अर ना सुणी है तो इन कानां का मैल काढ ले। माँ, तू किसे की बेटी गेल न्यू क्यूकर कर सके है? और मैं कोई डांगर थोड़ी हूँ, जब जी चाहे किसे खूंटे पे बांध दी। के कमी है मेरे बेटे में? मैं तो मेरे घरक्यां नै दिखाती तो वे कदे भी इसे पागल गेल ना ब्याहते। और मन्नै तो पागल तै डर लागे। मेरी बात सुन, इस मुंह तै है ना, आज के बाद यो वर्ड नहीं सुणना चाहिए मन्नै, समझ गई? नहीं तो इसा हाल कर दूंगा, खां नै कुत्ते खीर। क्यों कर देगा मेरा हाल? मन्नै रहना ही कोनी आड़े। मैं उसको चुप रह। बात ना लड़ावे। भाई, ये क्या हाथ पे मकोड़ा? हमारे घर आ जाएगी, मैं देखिए सारे की बताऊंगी। के बताओगी? तुमने कितना बड़ा धोखा करा मेरे घरक्यां गेल। आराम से रहना हो ना, तो यो घर सै, आराम से। अर जै घणी स्याणपत्ती करने की जरूरत करी, तो इसके खातर मैं आदमी नै मार भी दूंगा। समझ गई? जितना बोला था, उतना ही करना बस। भीतर चल जा। चली जा। अकेली ना भेजे उसनै, वो गैल चली जा, लेकिन मैंने किमे करेगी तो हाथ वहाँ। तो क्या तो मारो था भाई इसका? बेरा के है, पागल हो रही है वा, उसमें दिमाग कोनी। तन्नै पागल बतावै थी, हाँ। बताता है कि पागल सै। हाँ, हाँ। फिर मारे मन्नै उसकै। मारण के भी कहवै थी भीतर कमरे में। तेरे जान तै मार दूंगा उसनै, तू चिंता ना करे, ठीक सै? तेरा भाई है ही बे, बैठ तू, आराम कर अपने। ठीक सै। अपने घर फोन करूंगी। इतना बड़ा धोखा करा ना मेरा बाबू। आप दे, फोन दे दे माँ मेरा। खबरदार सै, जै फोन भी मिलाया तो। मन्नै अपने बाप तै बात करनी, फोन दे दे। के करवा देगी तू म्हारा? मन्नै थारा किमे कोनी करवाना, मन्नै अपने घर जाना बस। तू फोन दे दे। उरै पड़ी रह, बता दी सै ना, मिलवा दूंगी फोन। ये फोन मेरा है। यो फोन म्हारा सै। उरे ही रह। ना, बात तो सुनो। न्यू ना करो। क्यों मेरी जिंदगी खराब करण लाग रहे हो तम? के बिगाड़ा मन्नै थारा? मेरे बाबू ने इतने सपने दिखाए थे। माँ। हाँ। माँ। ले, उसका बाप का फोन आ रहा है, फोन कर रहा है बार बार। म्यूट कर रखा है, मैं बात कर ले एक बार। फिर के बात होगी बेटा, तू कर ले बात। मैं कोनी माथा मारूं इनके गैल, ठीक सै, पकड़। ये राम। हेलो। राम। हाँ जी, राम राम। राम राम जी, राम राम। और ठीक सो ना? हाँ, ठीक ठाक जी, अपनी सुनाओ। हम भी ठीक सां जी। चलो, मैं न्यू कहूँ था जी, यो सालू का फोन फान कोनी मिलता, के बात सै? फोन तो जी उसका खराब हो रहा सै, और ठीक करवाणा दे के भी आया था छोरा, बेरा ना कद देगा। एक बार सालू तै बात कराओ जी। जी, बात तो करवा देंदी, हम बाहर आ रहे सां। बाहर आ रहे हो? हाँ जी। तो फिर बात की डालो छोरी तै। कोई बात ना, हम बाजार में तो चल जावां, फिर करवा दें, फिर कर लियो। चलो ठीक है जी, याद करके बात करवाइयो, हैं? ठीक सै जी। ठीक है जी। ठीक। माँ। हाँ। चा। लो चा। के सोचे तू? क्यों, के था? हैं? के मीठी मीठी बात करके चा मेरे आगे ल्या ल्या के तो मेरा दिल जीत लेगी? हैं? जो तेरी औकात है ना, उस औकात में रह, उस तै बाहर आने की कोशिश ना करे, समझ गई? देखियो माँ, इब इसा के कर दिया मन्नै? चा पाणी तो पकड़ाई है, इसमें ओछे उलाहने देण की कौन सी बात है? अर सबने बेरा किसका के रिश्ता है। जब मन्नै अपनाण पाऊँ ना, तो मेरे गेल जबरदस्ती कोई ना कर सकता। अर माँ, तमने समझाणे चाहिए। सही तो कह है, के गलत कह है? सेवा सिर्फ उसकी कर, इसकी देखभाल में मैं सूं। इबे मेरे हाथ ना कट रहे, अर ना मैं बूढ़ी हो रही। अरे ये रिश्ते रास्ते हैं ना, दोबारा ना गिणाइए। मैं अपना आली पाऊं तो के कर दूंगी, तेरे किमे बस की नहीं है। जो काम है ना वो कर ले जाके, ठीक है? परे नै हो ले जा, देखे ना मेरे कानी। बहाना ढूंढी जा सै मिनट में, अक दिखा किसे बहाने, अर इसके धोरै खड़ी होण का मौका देखूं मैं। ल्याई सै सकंजी, मेरा तो जी करै ना। तै तो पी लेती, तेरे के दिक्कत थी माँ? अरे दिक्कत ही थी जी, मेरे बेटे नै स्वाद ना लागे, मन्नै के स्वाद लागेगी? तो तेरी तो बहू सै वा, छोटा ही हो, चाहे बड़ा की हो। हाँ, या बात भी ठीक है, कोई बात नहीं, कॉफी ठा ले उल्टा कप जा। ठा ल्याऊंगी। तू दुखी है इस घर में? ना तो कौन का? मन लाग पे। ना, ऐसा कुछ ना। अब अपनी बात सुन, जब मैं बड़ा हो जाऊंगा ना, फिर ना तन्ने कोई भी कुछ कोनी कह, मैं सब तै लड़ दूंगा तेरे नाम तै। ना, ना। तू रोया ना कर, तन्ने बेरा, मेरी दादी जो मर गई, वा न्यू कहा करती, कोई भी इंसान रोता दिखे ना, उसके आंसू पूंछ देने चाहिए। ले, पूंछूंगा। इसकी कोई जरूरत ना है। और? तू रोटी खा ले। अरे कौन कह मैं दुखी? मैं तो घणी खुश हूँ ना इस घर में। ना है तो सुखी। मन्ने बेरा, पागल कोनी पागल है। सही कहवै। थारे घर के ना पागल, ना पागल तू। पागल तो मैं बना दी ना। इसी मझधार में खड़ी हूँ किस्मत पे। न्यू समझ में ना आ रहा, आगे बढ़ूं अक ना, और पीछे जाऊं भी तो कड़ै जाऊं, सारे रास्ते बंद कर दिए तेरे भाई ने। हाँ, तू जाओगी? ना जाया करते, पाप लग्या करे। बेरा तन्ने इस बात का? मेरा भाई कुछ कोनी कहता, मैं कह दूंगा उससे, कुछ कोनी कहता तेरे ते। जितना प्यार तेरा भाई तेरे ते करे है ना, उतना ही प्यार, उतनी ही लाडली मैं भी अपने भाई ना। मेरी बदकिस्मती है, अक मेरे भाई ने तो बेरा ही कोना कि उसकी बेबे गेल के हो रहा। चल कोई नहीं, तू रोटी खा ले। रोटी तो खाण लाग रहा। दवाई भी देनी है तेरे ते। देख मेरी बात सुन, मेरे भाई की घड़ी बांध दी आज मैंने, किसी लाग गई? अच्छी लागे। अच्छी। सच्ची बता दे। ले हो तो। आजकल भी के होक्का पीणा है, एकला बैठे पिए जाओ। पहले होया करता भाईचारा, आपस में जी हाँ भी लाग्या था और दुख सुख की बतलाया करते। लो बाबू चा। ले बेटा। ओ बाबू, मन्ने एक बात करनी थी। बोल बेटा, के बात सै? बाबू, कहनी तो नहीं चाहिए, फिर मन्ने सालू के सासर आले कुछ ठीक कोन लागदे। के बात बेटी, इसा क्यों लाग्या तन्ने? देखो ना बाबू, कितने दिन हो गए छोरी तै बातें ना होंदी, न्यूए कोन बेरा पड़दा छोरी सुखी है कि दुखी है। ए बावली बेटी, किसी चिंता करण लाग रही है? मेरी सालू की सासू तै बात हुई थी, जमा ठीक ठाक सै। और सालू तै बात तो न्यू कोनी होंदी, उसका फोन खराब सै। ये तो बहाने होया करें, जब बात करवानी होंदी तो उन धोरै के फोन कोनी। और बाबू, मैं तन्ने कहूँ, एक बार जाके संभाल आओ छोरी ने। ए बावली बेटी, किसी बात करण लाग रही है? मैं सालू का सुथरा लगूंगा के? जे या ए बात सै ना, तो गोलू ने भेज देंगे, तेरा भी मन हल्का हो जाएगा अर तू जो चिंता करे ना, वा दूर हो जाएगी। ठीक सै बाबू, तम उनतै बात कर लियो अर भेज दियो उननै। हाँ, ठीक सै बेटा, ले यो कप ले जा, चाय पी ली मैंने। देख, म्हारा बहू के भाग आली है। कई घरां में देखा, अक नणद भाभी आपस में चुटली पाटै हैं, अर म्हारा या बहू कितनी भागवान सै। देख, कितनी सोचै है, अक बाबू के बेरा दुखी सै, अक सुखी सै, तम बेरा पाट दो। मन्नै कहूँ बहुत भाग आली सै। हे भगवान, सुथरी टेक राख दी। मेरी छोरी कै माँ कोनी थी, फेर माँ बरगी भाभी दे दी। टेकण लाग रही है। अरे वो छोरा कोनी दिखदा, कित जा रहा सै? कौन? संजय। मन्नै के बेरा, आड़ै होगा। बोले, मन्नै के बेरा, आड़ै होगा। के बात है? एक जिम्मेवारी सौंपी थी, उस पर भी खरी ना उतर रही, और के करेगी, तुम्हारा सिर फोड़ेगी? माँ, मैं घर का काम करूँ थी, इब किसे का ना पुंजड़ का तो बंद करना रह जा, और हूँ भी आधा दिमाग का आदमी कितोड़ लिकड़ जा, किसनै बेरा हो है। मैं इनको सो छड़ दूंगी, ढंग तै बोल ले, बेटा हो मेरा। मेरे बोले वो ठीक हो जाएगा? उसमें तो नू भी बुद्धि कोन्या माँ, अक ब्याह चीज के हो है। अर तमने खिलौने का रूप में पेश कर दी, ले बेटा, या बहू है तेरी। और मेरे तै के आस राखो हो, अक मैं उसके गेल गेल भी हांडूं? मेरे पै ना होता, देख लियो कड़ै होगा, बेटा थारा है। देख क्यूकर लपर लपर बोलण लाग रही सै। तेरा बाप जिद नू कह था, बेटी चोदो खानदान बेकार है। अक म्हारी तो संस्कार सै, ये संस्कार है के? तू एक मेरा बेटा नै नहीं संभाल पाई। रहण दे माँ, खानदान तक तो तू जाए मत ना। मेरे खानदान में है ना, ये गंदे काम ना होते। अक छोरी नै ब्याहवां किसे और कै और राखां किसे और कै गेल। मेरे खानदान की तो के होड़ करोगे तम, मत ना भुकवाओ। के बोली? बतेरा होगा माँ, थारा ठीक सै रोज का हो गयो। आज तो मैं घणी, घणी बोलण लगी। फिर बोलेगी। जितना खाया जा ना, उतना है। ना देख ली फिर। आ, छोड़ दे। ना फिर बोलेगी। सासू हूँ तेरी, और सासू तै किस तरह बोल्या जाया करे, सीख ले। छोड़ दे। इब तो सब तो काट दे जाऊंगी। बतेरी होगी थारी। काट दे कोनी, तेरी बोटी बोटी नू बना दूंगी और टुकड़े टुकड़े कर दूंगी। उरै निकल ले। के कहण लाग रही है? गलत कहण लाग रही है, भुगतेगी एक दिन। हाँ, भुगत लूंगी। के करे मारो? छोड़, छोड़ दे, छोड़ दे मन्नै। छूटै कोनी। के चाहो तम सारे मेरे तै, छोड़ दे। मैं को चुप हो जा। के लागे है? घिनौना खेल कितने दिन करोगे? के किसे नै बेरा ना पाटेगा? जिंदी जागदा इंसान हूँ मैं, कुत्ता बिल्ला कोन्या जो भीतर बांध के राख लेगी। जै गली में किसे नू भी बेरा पाट गया ना, अक इनके घर में अर एक पागल भी है, तो मेरे तै बुरी ना जाण जी। है तो है। आज के बोली? है तो है। फिर बोलेगी, जितना कहा जा, उतना ही कर ले, फालतू नहीं। और उरे पड़ी रह, इस चार दीवारी के भीतर ही, आड़े ही सेठ तू। उरे पड़ी रही है, सांस ना पाड़ दिए। गलत कर रही है माँ तू ये। अरे तन्नै अपनी औलाद तो इतनी प्यारी लागे, अक वा पागल भी किसे नै बेरा पाटना चाहिए कि वो पागल है, उसकी गृहस्थी बसाण नै चाल रही तू। मैं के किसे की बेटी कोन्या? छोड़ दो मन्नै, बसाण दो अपने घरां। कोन्या चाहिए मन्नै इसा सासरा, कोन्या चाहिए इसे अपने। जाण दो मन्नै। बाबू। देख, उस बहू नै भी जक नहीं पड़ी। बोल्या, ना बाबू, जाके आ, सालू का बेरा पाड़, के ज्ञान सै के नहीं। एक बात और है, छोरा आ जाए, छोरा नै टेम कोनी, बाप बेटी घरां के सुथरा लागेगा? इन बालकां नै कौन समझावे? के दोपहरी में बता, फूक दिया। डट जा बेबे, वो बाट देखण लाग रही। एक बार डट जा, चौधरी आ रहा सै, 2 मिनट बात कर। चलो कोई बात कोनी, ये चीज ल्यो, ये ले आया था मैं। अच्छा, छोरी तो आड़ै सै कोनी। हाँ, न्यू सै आके खा ली। हाँ जी, अरे न्यू है, सालू है नहीं है, तो डट के भी के करूंगा? हाँ, या बात भी सै। हाँ। लो जी। के करो हो यो? ना ना जी, थोड़े दे दो, घणे की जरूरत कोनी। ये आजकल 10 रुपया बराबर चाले जी, किमे भी कोनी ना। ठीक सै। अच्छा, हाँ, ठीक हो सर। लो, ठीक सै। ठीक सै जी। अच्छा, बालकां से कुछ करियो। ठीक है जी, राम राम जी, राम राम। ले, मैं भी केले दे अच्छा, वो सालू आवे ना, तो हाँ, बात जरूर करा दियो जी। फोन करवा दूंगी जी मैं। ठीक सै जी। ठीक सै जी। मन्ने तो कितने सालू। यो कड़ै तै टपक आया आज। अर नू बेरा पाट गया ना, बांध के गेर राखी सै। इनका तो सारा ही खानदान खून पीऊ सै। हाँ जी। अच्छा, राम राम जी। राम राम जी, राम राम। और न्यू क्यूकर, फोन फान भी कोनी करया आपने तो? फोन फान वाली बात तो न्यू है जी, अक तम तो ठाओ कोनी, अर साल वाला फोन खराब हो रहा है। बात इसी थी जी, फोन फान करके आवे ना, तो किमे तैयारी व्यारी कराए, और मैं तो जाण की तैयारी में थी। जाण जूण की, कित जाओ थे जी? पड़ोस में बूढ़ा मर रहा सै, और वा श्याम नै कह के गई थी, बेबे बोले टेम तै चालिए, ओड़ै जाके आवां थे। अच्छा, कोई बात नहीं जी, आए जाए बिना सध्या करे है। हाँ जी, बे तो। एक काम करो, आप जा आओ और मैं सालू तै मिल लूँ। शालू? हाँ जी। शालू तो घूमण जा रही है, मेरे तो याद ए ना रही। घूमण? हाँ, बाहर घूमण जा रहे सैं बालक, बेरा सै ना, याणी स्याणी सै, जी तो करया ही करे बालक का बाहर घूमण नै। मैं घूम आओ बेटा, कोई बात कोनी। बात तो आप आली ठीक है जी, फिर न्यू था कि आया हुआ छोरी तै मिल लियो है, शाम तै आ जाएंगे के? ना ना, और? सांझ कड़े है, के बेरा कै दिन में लागेंगे उन्हें तो। और फिर वाए बात सै, चाह बनांदी तो मन्ने भी वार हो सै, देखण सै खड़ी खड़ी। या तो काट दे, मैं नहा लूं यार, कपड़े बदलण लाग रहा हूँ। ठीक है, ठीक है, काट दे तू। हे राम, सर दुखै है, गोली बेरा ना कड़ै पाऊंगी। बाबू धोरै फोन करूं, आज तो मुश्किल तै मौका मिला है, किस्मत का फोन भी खुला है। हाँ, बिजी है। बाबू इतने भी पे बिजी होणा था के, इतणै तो आ लेगा यो, के करूँ? हाँ, एक काम करूँ, 100 नंबर पर करूँ कॉल, वही मदद कर सके है मेरी। हे भगवान, बाहर ना आ जाए। Hello, police station. देखो, इतना बताण का टेम कोनी मेरे धोरै, मैं कौन हूँ, कित हूँ, मन्ने भी ना बेरा एड्रेस का, तो मन्ने बस इतना बेरा है, धोखे तै ब्याह करवा के और मैं इस घर में कैद कर राखी हूँ एक पागल के गेल। मन्ने हेल्प की जरूरत है, तम क्यूकर भी करके आ जाओ। माँ। हाँ। मेरा फोन छेड़ा था किसे ने? भाई, मन्ने तो को बेरा ना। संजय लियो। किस टाइम है? ई माँ, नहाण जा रहा थोड़ी देर पहले मैं जब, कदे पीछे तै छेड़छाड़ दिया हो फोन। अरे वो कड़े फोन छेड़ा था, मैं तो टोह के मुश्किल तै ल्याई सूं। और उस खप्पर भरणी ने 20 बार नू समझाई थी, अक इस छोरे का ध्यान राखिए, फिर ना, बेरा ना कित खैल्यां में खुई रह सै। माँ, पुलिस के धोरै फोन मिल रहा है मेरा फोन तै। वो किसने मिलाया? जद्दे पूछूं था मैं, मन्ने पक्का किमे न किमे गड़बड़ लाग्या माँ। भाई, पक्का कोनी लागे, उस माणस खाणी नै मिला रख्या सै। माँ, अगर इसने मिलाया है ना, तो आज मैं इसका काम तमाम कर दूं। म्हारे भाई का ब्याह तो और हो जाएगा। मेरे तो इसा हो रहा है, संजय की रुखाली कम और इसकी ज्यादा करनी पड़े घर ने। अरे किसी बात करे सै, अपणे घर की बहू सै, अर माणस न्यू मर जा सै के? पसीना आवे सै माणस मारती है नी। माँ, जै इसका कुछ नहीं करया ना, तो या आपां ने भीतर गिरवा देगी, समझ गई? अरे एक बात बताऊं तने, घर की सारी चीज भेदाई ना, सारे भेद ले रही है। ठीक कह सै बेटा, घर का भेदी लंका ढावै, या तो वा हो रही सै। अर इसका बाप पै धन न्यू ए कोनी लिया था, अक अपणे कहणे में चालेगी, फिर ना, इसके तो ज्यादा पर उड़ण लागी। हाँ, तो ये पर काट दूंगा मैं माँ, घणे दिन हो गए मन्ने आराम तै सोचते सोचते। बेटा, कदे ना कोई भारी ना पड़ जाए बात, तो इसी पर काटे। तो चिंता ही ना करे, मैं अपना आप चिंता कोनी भाई, मेरे तो पसीना आ गया। के सै, जी काटेगा के? जी ना काढूं पागल, न्यू कहता बैठी तू चिंता में। तू जा, काम कर ले, तन्ने किमे है तो खेल ले ना किते जाकर। मैं पहले परेशान हूँ और मत करे। कोनी जाऊँ। ना जा तो पड़ जाए कोड़ ने। आड़े पड़ूंगा। फिर मैं चली जा। क्यों चली जा? सारे घर ने कसम खा ली तमने सता सता मारण की। हाँ पागल, न्यू तो मैं कहना हूँ, तन्ने मारेंगे ये, और तू आड़े तै चाल मेरी गेल। के? मन्ने मारेंगे? क्यों? हाँ, मैं ना इब्बे अपने इन लांबे लांबे कानां तै सुण के आया हूँ, तन्ने नी फोन में कुछ गलती करी है। अरे इब ना मेरा भाई और मेरी माँ तन्ने मारेंगे। फोन में गलती करी है? साची में बात करे थे के? मैं साची, ए पागले, मैं झूठ ना बोलता। इसका मतलब उनने बेरा पाट गया, मन्ने फोन करया। कित करया तन्ने फोन? किते ना करया मन्ने, पर के करूँ मैं? तू हे राम। मेरी बात सुन, 20 रुपए ले ले, 10 की तो चीजी खा लेंगे और फिर बस मिले है अड्डे पर तो चाल पड़ेंगे दूर। तन्ने बेरा है? हाँ, एक दिन मैं गया था और उड़े भंडारा भी लग्या पावा, और माँ ने मैं जिमाया था, उड़े रोटी खा लेंगे, चाल मेरी गेल। तू मन्ने बस स्टैंड तक ले चाल। तू, मैं भी चलूंगा तेरी गेल, तू मेरी बहू कोनी? हाँ, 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 ठीक है, तू मैं एकला नहीं, तू जा, चुप हो जा, मैं चुप हो जा। तू फिर उड़े ते ना, उड़े ते मन्ने किसे रेल में मत बैठाइए, के रखी रेल कित ले जाके तारेगी मन्ने, मन्ने अपनी गेल रखिए। चुप हो जा। मैं चाल, चाल, चलेंगे आड़े तक। आजा तू, भाज ले। आजा साइड में। आजा फिर, आ तू जा। आजा। लास्ट लोकेशन तो आड़े की दिखावे है। कोई है क्या घर पे? कौन है? पुलिस। पुलिस? हाँ। के जी? यार देख, फोन गया है लड़की का कि तामने किसी लड़की ताई पागल गेली ब्याह करके उसने बंधक बना रखा है। बुला थारी बहू ने और उस पागल बेटे ने। ना जी, आपका कोई गलतफहमी से। किसकी बहू और किसका बेटा? मेरा तो बस एक ही बेटा है, और वो विक्की। विक्की, उरा आ बेटा। एक बात जागा जी। यो भी बेटा मेरा तो कुंवारा से। अच्छा? हाँ जी। कुंवारा है? हाँ, कुंवारा हूँ, के बात होगी जनाब? और देख, फोन गया है छोरी का कि उसने बंधक बना रखा है और पागल गेली उसका ब्याह कर रखा है। उरे ते फोन गया है? हाँ। किसी बात करण लाग रहे हो जनाब? हम तो बहुत शरीफ आदमी हाँ, म्हारे धोरे के मतलब बंधक बनाने का? अच्छा, पुलिस ने गुमराह ना करो, इतनी पागल ना है पुलिस। तलाशी लेने दो एक बार। एक मिनट जनाब, आप वर्दी में हो, इसका मतलब यो कोनी कि आप तलाशी लेओगे। सर्च वारंट है आपके पास? अच्छा, तलाशी के नाम ते आंख बदल दी। कोई ना, सर्च वारंट तो मैं ले आऊंगा, फिर जे थारी किमे गलती पागी ना, बख्शूं नहीं था मैंने। जनाब, यो आपका थाना कोनी, म्हारा घर है। अगर हमने गलती कर रखी हो ना, जब हम थारी सुणांगे, बेफिजूल में कोनी सुणां, समझ गए? दाल में कुछ काला तो है। कोई ना, ये कल आऊंगा ना तो सबूत और सर्च वारंट दोनों लेके आऊंगा मैं। ठीक है जी, ले आइयो। बिना ये बात ना माँ, कोई बात ही कोनी बता। मेरे एक बात कोनी समझ में आ री। सै कित वा, नू बता दे एक बार। मैं नहीं ना जान ते मारूंगा माँ। भीतरे बेटा। इसने तो सोच ली थी, आज करा देती दो हत्या। विक्की, भाई बेटा इतनी गर्मा है नहीं। विक्की। सै कित वे? कित गए? किस्सा? उरे भी कोनी। शालू। संजय, संजय भी कोनी माँ। बेटा पर देख, उसमें देख। कोनी। माँ, किते गया तो नहीं है वो बाहर ने? बेटा, मन्ने कोनी देखा लिकड़ता। पर तो बाबू। हाँ, गोलू, आ जा बेटा। के आ जाओ बाबू? क्यों, के बात? आराम ते बैठे हो, कदे न्यू सोची है घर में के बन रही है? घर में? भाई। मेरे तो नू कोनी समझ में आंदी, इतना आराम ते तम बैठे कुकर हो। मैं बताऊं बेटा, कोई भी काम करांगे, उसका टेम घड़ी होवे, टेम घड़ी बिना किम्मे ना होया करे। तो कितना टेम बीत लिया बाबू, या भी तो सोचो तम, कद आओगी वा टेम घड़ी थारी? बेटा, जब पाथर के तले हाथ आ जाए ना, तो हाथ ने आस्ते आस्ते काढ्या करे, और तगाजा करे, तो हाथ भी टूटे और पाथर भी टूटे। कहने का मतलब यो है, अगर तेरी ठंड राख ले, ताता ना खावे, ठंडा करके खा ले। कदे सोची भी ना थी बाबू, अक अपना परिवार गेली इसी बनेगी। भाई, वो स्याणे माणस कहा करे हैं, कै तो भुंडला आ जा और कै भुंडला जाम जा। अपने गेल बन गई, इब के करां बता, कोई इलाज सै? इलाज तो सै बाबू, जो स्यामी आला गंदा हो ना, उसके गेली गंदा होना पड़े है। वो कहा करदे ना, जे घी सीधी आंगली ते नहीं लिकड़े, तो आंगली टेढ़ी करनी पड़या करे। बेटा, ये कहने की बात सै, ठीक सै, सारे काम न्यू कोनी होया करे, ठा जेली और करपट मेली। थोड़ा सा सोच समझ के दिमाग ते फेर चालना पड़े है। तो कितना टेम बीत लिया, या भी तो देखो ना तम, उनको तो कोनी शर्म। हाँ बेटा, या बात तन्ने ठीक कही है, टेम बतेरा बीत लिया। और मैं तो न्यू कहूँ, टेम आ लिया उनका अक्कल लगाण का। अक्कल लगाण का? तो बेटा, या बात सै ना, तो तू जो चाहवे है वो कर ले, मैं तेरे गैल सूं। तो या बात सै ना बाबू। हाँ। तो ये तो उनका अक्कल लगानी। ठीक सै बेटा। ठीक सै। तो पवन छोरा भी के करे, बतेरा टाइम लिकड़ लिया, सबर की कोई हद हो है, न्यू काम कोन चाले। माँ, खड़ी हो। क्यां तै खड़ी हूँ भाई, न्यू तो बता दे। अरे किसका सहारा खड़ी हूँ? एक साल हो गया छोरे नै। तो माँ, बेरा ना किते मरा सै के जीवा सै। मन्नै नू बता, नू करण तै उल्टा जाएगा वो। आपां लाग तो रहे हाँ तसल्ली करण, किते न किते पावैगा जरूर। तो नू क्यों करे है फिर? भाई, बेरा कोनी, इसी खप्पर भरणी आई थी। बेरा ना छोरा किते मर रहा सै, के जीवे सै, क्यूकर सै? माँ, तै तो इस तरह करण लाग रही है, जणे तेरा ए छोरा था वो, मेरा भी तो भाई था। अर तन्नै बेरा है ना, मन्नै कितनी चिंता है उसकी। अर फेर इब आपां नै हार थोड़ी माननी है माँ, ढूंढण तो लाग रहे हाँ, अर पा जाएगा तो ठीक है, नहीं फिर आपां कानून का भी सहारा लेवांगे। पर तू नू ना करे, चुप हो जा। भाई, के करेगा कानून? मेरे तो छोरे नै नू भी कोनी बेरा कित बैठणा सै, कित उठणा सै, के बोलणा सै। माँ, करूँ के? मैं भी मजबूर हो रहा था। नाश की जड़ तो वाए सै। जै नू बेरा पाट जा ना एक बार कित है, तो बणा तो दूं मैं ठीक उसनै। तू चिंता ना करे, सब किमे बढ़िया ही होगा। मैं अपणा आप ढूंढ ल्यूंगा उसनै, ठीक सै? रो ना, चुप हो जा बस तै माँ। शर्म ना आई तन्नै इस घर में आंदे आणी, बेशरम आदमी, किसनै खाण आया सै? के कहा था, मेरी बेटी संस्कारी है, ये संस्कार है के? के बेरा कड़ै लिकड़ गी काला मुंह करा के नै। के बोलण लाग रही हो? ठीक बोलण लाग रही हूँ, खागी खप्पर भरणी मेरे छोरे नै। कौन सा छोरा? छोरा थारा यो रहा है, कौन सा नै खागी? कौन सा छोरा हो? वो तो करा गी होगी काला मुंह। मेरे तो समझ में कोनी आ रही, अक तम कहण के लाग रहे हो अर करण के लाग रहे हो। म्हारै समझ में आ रही है, पैर ठा के, शर्म तो कोनी आई होगी तन्नै थोड़ी बहुत नै? अच्छा, शर्म भी मन्नै कोनी आई। और के? अर उरै आके जबान और लड़ावै है, जै मन्नै वा मिलगी ना, जान तै मार दूंगा उसनै, बता दिया है। नू क्यूकर मार दोगे? सूनी कोनी हाणती म्हारी छोरी? बेशक ना हाणती हो जी, उन्नै शर्म करी उरै आके, इसा नाश करके गई म्हारा घर का वा। के बेरा कुण से घड़ी की मनहूस बड़ी थी आड़ै, सब किमे मटियामेट करके धर दिया। बस, बोल ली तमनै, इब मैं बोलूं? सालू। तू? भाई! आड़े डट जिए। स्माइल। भाई संजय, भाई, कित था तू? तू आ गया भाई। भाई, बोल ना एक बार। बेटा। बोलता कोनी तू? बोलण लग गया भाई। संजय। बोल बेटा। भाई। माँ। हाँ। माँ। भाई उल्टा आ गया, देख माँ। ठीक है ना तू? हो गया थारा, पाछै नै खड़ा हो। संजय। हाँ। न्यू क्यों बोलण लग गया? तेरा भाई कुछ पूछे तन्नै? भाई सही हो। भाई कोन्या, यो मन्नै गैर दिखाई दे रहा है आज। अर माँ, मानूं सूं, तमनै सारी दुनिया तै घणा मेरे तै प्यार करया, हमेशा मेरी भलाई सोची, पर न्यू किसे की जिंदगी खराब करके, ना माँ, यो गलत करण लाग रहे थे। मन्नै कदे उम्मीद भी ना करी थी अक मेरा सगा भाई, मेरी माँ का जाया, अपणे स्वार्थ में किसे की भाण बेटी की जिंदगी खराब कर दोगे। भाई, किसी बात करण लाग रहा है? मन्नै जो कुछ भी करया, तेरी खुशी खातर तो करया। मन्नै ब्याह करया वो तेरी खुशी खातर, अर मैं तो तन्नै ठीक देखणा चाहूँ था। देख, तन्नै बेरा ना, तेरे भाई नै कुछ अच्छा कोनी लगता। अर तेरे खातर तो मैं मेरी नाड़ काट के धर दूं रे। या के बात करे है तू? कदे कदे है ना, हद तै ज्यादा करोड़ा प्यार भी अपणे सग्यां खातर जहर बण जाया करे, अर वो ए तमने इनकी जिंदगी में करी है। अरे पहले तो अक म्हारे भाई नै कोई कुछ कह ना दे, उस पर टोंटबाजी ना कर दे, इस चक्कर में वो घर तै नहीं काढ़ा, उसका इलाज नहीं करवाया। क्यां तै? चल मानूं थारा स्वार्थ कोनी था। अरे पाछे, पाछे इसका घर बसाण के चक्कर में तम स्वार्थी भी होगे। तमने किसे की बेटी की जिंदगी दाव पे लगा दी। वो सताप किते न किते इनकी किस्मत पे भी लग गया होगा। भाई, के कहे है? मन्नै इलाज कोनी करवाया तेरा? मैं लेके गया था भाई तन्नै, अर उठै वो चेहरा इब्बे मेरी आंखां में दिखण लाग रहा भाई मन्नै। वो के बोले जाते, पागल है यो भाई। बस उस्से टाइम मन्नै सोच ली थी ना, भाई नै मैं अपणा भीतर ही राखूंगा करके, किसे नै देखण भी कोन दूं, धोरै भी कोन बैठण दूं। देख भाई, इसा है ना, तो इन बातां का टाइम our ना मैं करणा चाहता। Our new मत सोचिए अक मन्नै थारी याद आवै थी, इस मारे मैं आड़ै आ गया ठीक होए पाछै, इसा कुछ ना है। मेरे आड़ै आण का सिर्फ एक ए कारण है, अक मेरी वजह तै जिसकी जिंदगी खराब हुई है ना, मैं इन्नै इंसाफ दिवाण आया हूँ। अर जुकर तम अपणे करे की सजा भुगतोगे, आगे की आगे देखेंगे, सोरा चाहे पर्चा हो है, पर जो तमनै करया है, बहुत गलत करया है, इसकी सजा तमनै मिलणी चाहिए। भाई का, माँ का, बेटे का रिश्ता पाछै, पहले तन्नै बेरा है ना, उसकी कचेरी में कोई वकील ना होता। जो जिसी करे ना, उसे भुगतणी पड़या करे। जनाब! बोल्या था ना, जे थारी गलती पागी, बख्शूं नहीं गा। और तू क्या कहता, सर्च वारंट कित सै? आज अरेस्ट वारंट लेके आ रहा हूं मैं, समझ गया? और दोनों का वो भी। ले जाओ जनाब इन्हें। सही है जनाब, जब अपणे कोन समझ रहे तो हम किसनै कह सकां? यो नाटक इब सलाखां पीछै करिए। चल आगे नै। आगे नै हो ले माँ। चलो जी आप भी। चलो, चलो, तुरंत चलना है। बात सुणो मेरी, थम क्यों रोओ? बेटा, उनके करी की सजा मिली है, इसमें तेरा क्या कसूर है, बता? अरे जो जिसा करे उसा तो बोएगा और उसा पाओगा। ठीक कहो सो पिताजी, जो जिसा करेगा उसा पाओगा। मन्नै भी तो कितने कितने गलत करे होंगे। जब तक मैं ठीक ना था, अपणी माँ के और अपणे भाई के प्यार नै तरस्या करता, जब तक ये मेरे धोरै थे। आज मैं ठीक होया, मेरा भाई, मेरी माँ दोनों चले गए। चलो। मेरी बात सुनो। बेटा, समझाए। उनकी गिरफ्तारी एक बार जरूरी है। और काल कोठरी में रहेंगे ना, वो उस अंधेरे में जीवेंगे, उनमें अक्कल आओगी। पाछे बेशक उन्हें बाहर लिकड़वा लियो तम। बेटा। पर एक बार उन्हें ना शिक्षा देणी जरूरी है ना, किसे और बाहण बेटी के न्यू करेंगे।